अब सुनले बड़ा कोई झूठ नहीं कहे, साँच बात बा। ठीक बा। हाँ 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 ठीक बा, रखो तनी। हाँ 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 ठीक बा, 5 मिनट बतियाइले आई बड़े भाई एक जानते कुछ बात बत कही का जने का बड़े फिर पाछे बात हुई, रखो तनी। ठीक बा। अरे कुछ नया समाचार सुनल ह का लो, नया समाचार मालूमे नहीं खे तहरा? नया समाचार कौन बाटे? हमार तो नहीं बुझे कौन नया समाचार बा। अरे आइल ह लड़ाकू विमान। अच्छा हाँ, फ्रांस से 5 गो अपना इंडिया में अच्छा खरीद के, अच्छा जवना से चीन हाँ अब पाकिस्तान के तो पूछा कि उनकर हालते खराब बा। अच्छा। मालूम बा कि ना तहरा? ओ बारे भाई बा, बड़ा हंसत है हो, का बात हो? माने हमरे जानकारी नहीं के, हमर से पूछा रहो जे का हो मालूम बा कि ना? आई तारा मालूम बा का जो आइल हो कैसे? कैसे आइल हो? उनमें हमारे हाथ बा। तहार हाथ बा हो विमानवा में? हाँ। बतियावे में तो तहरा से कहू जीतबे ना करी। अब तू बात है ना समझ में, बात तो समझो। कैसे बात माने लायक रही तब नु बतवा मानल जाई। जानता रहो नु, का जानते? कांग्रेस पार्टी भाजपा के खिलाफ में बोलेला। हाँ तो बराबर बोलेला। विपक्षी पार्टी हो। हाँ, कौनो पार्टी के विपक्ष में बहुत पहले बोले। एगो राफेल आई रहे, अच्छा हाँ ऊपर पूरा विरोध हो रहे। राहुल जी पूरा विरोध कैले रहे। हिसाब मांगे लो। हाँ बिल्कुल, जे हिसाब दो, हिसाब देबहू के चाहिए बेईमानी आदमी। कइले बारो। हिसाब देबहू के चाहिए आदमी के। हाँ तो वो विरोध में रहे, आजो विरोध में बारे। लेकिन अब तू कहब कि विरोध में काहे बारे, तुम का कर दी हैं, तो का कर दी हैं काहे बारे से बताओ देंगे। वो तो चार तरफेल एगो ना आई, हाँ। एगो ना आई। अरे काहे भाई? चाह दे तो के चाह दी तो? राहुल जी चाहिए ते गुना आई ना, एगो ना आई। बड़ा शक्तिशाली बारे। अरे उनका जानल जब मोहर कहाँ हो? कहाँ हो? का जान तू कौना दुनिया में रहबो है, ना पढ़बो ना अखबार ना टीवी देखबो। उनकर मोहर है इटली। अच्छा हाँ, सोनिया गांधी इटली। हाँ, आ इटली का बगले में बा फ्रांस। अच्छा इटली के बगल में सटले बा। हाँ हाँ, तो अभी फेरा में रहले। हाँ हाँ किलो हिसाब ना देते रहलो तो खीसी कहले कि एको विमान आवही ना देखो। हाँ चलले हाँ अपना मोमोहर। अच्छा इटली जाके हाँ अपना मामा नाना के लेके हाँ अब फ्रांस जाए के प्लान में रहले हैं राहुल जी। हाँ, अब फ्रांस जाके और लोग के मना कर दिया। हाँ एगो ना आई लड़ाकू विमान। अच्छा बाकी संजोग कहो हाँ जे ई खिसिया के जात रहे। अच्छा, आ तो तक हमरा मालूम हो गई। तारा मालूम हो गई। ऐसा